कैसन टाइप के कहानी सोच? हाँ। ना, पैसा वसूल पिक्चर है। अच्छा रहिस हे, पारिवारिक रहिस हे, बढ़िया रहिस हे। जी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। वैसी ना अपने को सेम थोड़ा और मेहनत करना पड़ेगा ताकि नमस्कार, जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं पहुंचे हूँ भिलाई, और भिलाई में जैसे कि पता है आप मन ला, फिल्म लगे हुए मया दे दे मयारू 2। जी हाँ संगवारी हो, आज फिल्म के सुपर संडे, और मैं लोगन मन से जानहूँ भाई कि फिल्म उमन ला का खास अच्छा लगत हे, ताकि अतका ज़्यादा लोगन मन आवत हे फिल्म देखे बर। अउ यहाँ के माहौल ला दिखाए के कोशिश करहूँ मैं ह, किस तरीका से माहौल हे, कितना पब्लिक आए हुए हे। तो स्टे ट्यूनेड, हमारे साथ में बने रहा। ओकर से पहले अपन देख सकत हो, बहुत जबरदस्त बड़े पोस्टर लगे हुए हैं और इधर से जो है पब्लिक मन निकलने वाला है। और ये टाकीज के दृश्य देख सकत हो अपन, इस तरीका से यहाँ गाड़ी पार्किंग के व्यू है भाई। ये भिलाई चंद्रा मौर्य के, और अंदर में अब निकलही तबे पता चलही कि कितना ज्यादा जो है लोग। कौन कौन आ रहे देखे बर? मैं अकेला आ रहा हूँ। अच्छा, आप मन बोला भाई। नहीं, मैं देखे नहीं हूँ भैया। अच्छा, देख सकत हो संगवारी हो, इधर जो है फिल्म देख के निकलत हे। कैसे दीदी, कैसे लगिस बताओ फिल्म आप मन ला? अच्छा लगिस। आप मन बताओ भैया। बहुत अच्छा रहिस हे। कैसे टाइप के रहिस पिक्चर? मतलब थोड़ा कॉमेडी भी रहिस हे, और ये भी रहिस हे, फैमिली। जी, आप मन बताओ भैया। ठीक रहिस भैया, बढ़िया रहिस हे। कैसे टाइप के फिल्म रहिस हे? अच्छा रहिस हे, पारिवारिक रहिस हे, बढ़िया रहिस हे। जी। हाँ। ये फिल्म में कुछ नया हट के अब तक के जो फिल्म आ रहिस ओकर से? हाँ, ओकर से हट के बढ़िया है। पारिवारिक है, बढ़िया पिक्चर है। जी। कोई है नहीं है, बढ़िया सीन है, बढ़िया जी, पिक्चर जी, जी। अच्छा लगा। चलो ठीक, बताओ कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा। जी, गाना वाना हो? बहुत अच्छा। जी, बताओ आप मन भैया कैसे लगिस? दीदी बताओ फिल्म। अच्छा नहीं लगी। अच्छा, का वजह से अच्छा नहीं लगिस, बताते हो? बताओ भैया, बताओ दीदी, वो कैसे लगिस पिक्चर हा? ठीक लगी। अच्छा, कतेक पन ठीक लगिस हे? गाना उना हा? बताओ दीदी, वो कैसे लगिस पिक्चर? बिल्कुल भी अच्छा नहीं है पिक्चर। हाँ, बताइए, का वजह से अच्छा नहीं लगिस हे? उतना ज्यादा अच्छा नहीं लगा। फिर भी कैसे सोचे रहे हो आप मन, ये फिल्म कैसे हो सकत कि? हमन सोचे रहे कि मया दे दे मयारू है तो बहुत अच्छा होना चाहिए, हाँ। बट उतना अच्छा नहीं रहिस। फिर भी कैसे सोचत रहे तब वो, कुछ कमी बता देते का ठो। कमी एमे मतलब ढंग से बताए नहीं गए, जैसे जे हिसाब से पिक्चर के सीन है। हाँ, हाँ। एमा खदान के बारे में बताए गए, गांव के बारे में, जी। बट उतना मतलब अच्छा नहीं है जे हिसाब से होना चाहिए। कैसे नोनी हुआ, का कहना है पिक्चर के बारे में बताओ, हैं? हंसत हो मतलब पिक्चर है। एक नंबर लगिस हे। हाँ। एक नंबर, अच्छा। कहाँ पास लगिस हे मोला बता। कै नंबर? 3, 5 नंबर लगिस हे। बिल्कुल भी बकवास रहिस हे। ये दादा, आप मन बताओ दीदी, मुस्कुरा। बहुत अच्छा नहीं रहिस हे। कैसन टाइप के कहानी सोचे रहे हो आप मन? कहानी नहीं रहिस हे। अच्छा, अब बताओ, कैसे का कहना दीदी? हैं? मैं बता रहा हूँ, नमस्ते। हाँ। जिस हिसाब से ना तमिल में जो फिल्म बनते हैं, हाँ। अगर उसी टाइप का अगर हीरो अगर और थोड़ा मेहनत करेगा, जैसे कि एक्शन है, स्टाइल है, गोली बारूद जैसे हाँ। भी दिखाते हैं, अगर उनको अगर रियल की चीज़ अगर दिखाया जाए जी। फिल्म में, थोड़ा और थोड़ा मेहनत किया जाए, हाँ। जिस प्रकार से तमिल में जैसे हीरो रहते हैं, हाँ, हाँ। और कहीं कहीं जो देखा जाए वही स्टाइल रहता है, वही प्रोफेशन रहता है। हाँ। मेरे कहने का मतलब ये है, जिस सांचे में अपन ढल रहे हैं, हाँ। जैसे अगर अपने को मारना ही है तो उस लेवल में तक वैसे स्टाइल भी दिखाना पड़ता है। जी। जैसे तमिल पिक्चर में अपन देखते नहीं भैया, हाँ, हाँ, हाँ। वैसी ना अपने को सेम थोड़ा और मेहनत करना पड़ेगा, ताकि जी। लगना चाहिए कि हाँ, ये मैं फिल्म देख रहा हूँ। गाने जी। तो बहुत अच्छा लगा, हाँ। एक्टिंग भी अच्छा है, लेकिन जिस तरह बाहर के पिक्चर को भी दिखाया जाता है, काश हमारे छत्तीसगढ़ के जो फिल्म है, अगर जी। उसको भी उनके ही जैसा अगर बनाए, जो रियल लगता हो, थोड़ा प्रोफेशनल टाइप। प्रोफेशनल टाइप का, तभी मजा आएगा। अच्छा। हीरो भी प्रोफेशनल लगना चाहिए। जी, कहाँ से आ रहे हो फिल्म देखे हुए? मैं दुर्ग से हूँ, दुर्ग जिला मेरे यही है, मेरा गांव उतई डुमरडीह है। मैं लिरिक्स राइटर हूँ। जी। मैंने बहुत सारे गीत लिखे हैं छत्तीसगढ़ी में। हाँ। हाँ। जी, आपके शुभ नाम? मेरा नाम शशिकांत जांगड़े। जी, बहुत बहुत धन्यवाद शशि भाई। आप मन बताओ भैया, पुराना दिन याद आगे कि नहीं आए? मया जो आ रहिस हे मयारू, है ना, ओकर पुराना पार्ट के मुकाबले कैसे लगिस हे? पुराना वाले फीलिंग सामने आइस हे? नहीं, बहुत बढ़िया बनाया पिक्चर, ठीक है। हाँ। है ना, तो पैसा वसूल पिक्चर है। और खैर, पहला पार्ट तो मैं नहीं देखा था, लेकिन दूसरा पार्ट बहुत अच्छा है। जी, पार्ट 3 के मांग हे का? पार्ट 3 आना चाहिए। जी, चलिए, धन्यवाद।